अरे कनिक रुक ना गा, कोनो कोनो आही ता। कोनो नहीं आय गा, ले शुरू करो, काय के मीटिंग बलाए हो ते? सही कहत हे, शुरू करो। ले, काबर मीटिंग बलाए हस तेला बता जी। हाँ, अब एती ओती का कहूँ गा, मीटिंग ये है कि हमर घर जंवारा बोए हन, ता एक दिन कुछु कुछु कार्यक्रम करतेन कहत हूँ। त हमन तो सेवा करे बर आबो काका। सेवा तो होतेच रही गा, फेर गांव के मन कहत रहिस हे कुछु कुछु अउ कार्यक्रम करते अइसे कहिके। फुलझड़ी ला लानो नी गा, एको घा फुलझड़ी। फुलझड़ी ल देखही, काय होथे फुलझड़ी में देखे हस? फुलझड़ी ल देखही। गांव भर के मन बइठ के देखे वइसने कार्यक्रम लानो भाई। रामायण ला करतेन कहत रहे गा। रामायण ला काय करबे बाबा, खाली रामायण रामायण कथस। सेवा तो करबो गा हमन, अउ काय, सेवा तो चलथे रोज दिन। सेवा ह रोज दिन चलही गा, एको ठन अउ कुछु कार्यक्रम अइसे कहत रहेन। त जे नवरात्रि में चलथे उसने कार्यक्रम ला लानो रे भाई। जगराता चलथे नवरात्रि में, जगराता। ओ दे गा, काय गजराता कहत हे, ओही ला लानहू का? गजराता नहीं निपोर, जगराता। जगराता बाबा, जगराता। काय होथे गा ओमे? गाना गाही गा, गाना, सेवा गाना। त सेवा गाना तो तहूँच मन गाथो गा। हमू मन गाथन गा, लेकिन हमन का हे, टूरा टूरा मन गाथन, ओमे टूरी घलो गाही। अउ नाचही घलो। देख ले डोकरा ला, निपोर के, कतिका नाचही, सेवा गाही, सेवा, खड़े खड़े। ले, इही ह बने लागत हे का, जगराता ला कर लो। ले ठीक हे, मैं बात करहूँ, तहन पंचमी के दिन जगराता करबो। मैं कथों त कहीं मत कर काका, हमन तो सेवा करतेच हन गा। ले ना लानन दे ना गा, तुहन ला तो रोज दिन सुनथन। ले चलो फिर ठीक हे त। ले ठीक हे जी, मीटिंग खतम करो। हमन इहाँ रोज दिन सेवा करत हन ते नहीं होइस, वहाँ पैसा देके जगराता लानही। या, त ओमन ला पैसा दे लागथे गा? त फोकट में ही गाय बर इहाँ। ले ना गा, कुछ नहीं होय, एक दिन कर देथन। Hello, hello. ले ना जी, हेलो छलो करत रहू कि जगराता ल चालू करहू? त कैसे, सेटिंग वेटिंग नहीं करन, उसने बजाय चालू कर दन। Hello, hello, mic testing, hello, hello, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। ते कब लागत हे सगरू, चुपचाप रह ना। बने तो कहत हे बिचारा हा, खाली गिनतेच रहू कि चालू करहू? ले नी चालू करो रे, एको कनिक देखबो कथन तो। मिल गे, चल चालू कर चल। हरिओम, हरिओम, हेलो, हेलो, बोलो साचे दरबार की जय। लोहा दिया लुहार को चूड़ी बना दिया, लोहा दिया लुहार को चूड़ी बना दिया, सोना दिया सुनार को पायल बना दिया, और जो भी आया माता के चरणों में, उसका तकदीर बना दिया, उसका तकदीर बना दिया। देखा तो संगवारी हो, जतका बेर ले जगराता चलत रहिसे टूरी के, ततका बेर ले कतका भीड़ रहिसे। अउ अभी देखो, सेवा गाय बर बइठे हन, त एको झन नइ हे। अब कोनो रहय चाहे मत रहय, सेवा करे ला तो आए हन। त चलो, शुरू करथन सेवा ला। बोल दुर्गा मैया की जय। बारा प्रपंच देखेंव मार्च के महीना वो, कूलर के आघू मा घलो निकले पसीना वो। बारा प्रपंच देखेंव मार्च के महीना वो, कूलर के आघू मा घलो निकले पसीना वो, कूलर के आघू मा घलो निकले पसीना वो। होली देखेंव, ईद देखेंव, अउ देखेंव परीक्षा वो, गैस के समस्या कारण नइ हे हरिन्छा वो, गैस के समस्या देखेंव नइ हे हरिन्छा वो। युद्ध देखेंव देश देश के, पेट्रोल कर परेशान वो, वर्ल्ड कप देखेंव जेमा हावे वाह, मोला 100 रुपया अउ दे भाई, मोला ओतका म नी पोसाय। बने देहूँ भाई, दूसरा मंडली घलो ओतकीच दिही। नहीं, नहीं, मैं दूसरा मंडली में जातेंव तभे मोला जादा देतिस, मोला 100 रुपया अउ दे भाई। ले न भाई, कइसे करथस रे, चलाय ल लागथे। वाह, कइसे चलाय ल लागही? हमर बिना तोर मंडली चल जाही का? महूँ ल 100 रुपया अउ दे भाई। कइसे करथो रे भाई हो? ले न चलाव। ए 100 रुपया देबे त दे, नहीं तो अगले बार से मैं तोर मंडली में नी आंव। समझ ना भाई, बात भी कम में होय रहिसे अउ चढ़ोतरी घलो नी आय हे। त उसने जगह में बुकिंग काबर लेथस, जे जगह में चढ़ोतरी नी होय, हैं? कंगला गतर के मन। अब माता सेवा के नाम से ले लेंव रे भाई, अब कइसे करबे? अइसने जगह में बुकिंग मत ले कर भाई, कम रेट में। अब मैं बुकिंग के बात करे हूँ, तेकर अलग से मोला 100 रुपया दे भाई। ले ना रे भाई, अगले प्रोग्राम में जाहूँ, तेमे एक्स्ट्रा दे दूहूँ तुमन ला। अभी नी देबे त अगला प्रोग्राम में कोन जाही तोर संग? महूँ नी जांव भाई, मैं बुकिंग करथों तेकरो पैसा नी दस तेहा। ले रे भाई समझो, माता सेवा हरे, कम बेसी ल चलाव। नहीं, नहीं, एकर ले तो मैं दूसरा मंडली में चल दूहूँ, दूसरा मंडली में मोला जादा पैसा दिही। मोरो बुकिंग के 100 रुपया दे भाई, नहीं त महूँ नी जांव। ले, जगराता जगराता केहेंव, बने रहिस गा, देखेव काली जगराता? बढ़िया तो रहिस रे, बढ़िया तो गइस हे। बढ़िया तो लागिस गा, बढ़िया तो गइस हे, बढ़िया नाचिस कूदिन हे। बढ़िया रहिस हे, बढ़िया लागिस हे, लेकिन बैसाखू ह काय देखिस हे तेला तो पूछ। बड़ सुंदर मंडली रहिस गा, मस्त। काय सुंदर मंडली रहिस हे, हैं? तुमन खाली नाचत गात तक देखे हो? त नाचत गात ला नी देखबो, त अउ काला देखबो गा? बढ़िया तो रहिस भैया, देखे नहीं कइसे झूपत रहिन हे। बढ़िया तो रहिस मंडली हर रे, अउ कइसे? कतका सुंदर गात रहिन हे। कतका सुंदर गात रहिन तेला छोड़, इहाँ जतका भी चढ़ोतरी होइसे अउ जतका पैसा देहो, तेला ओ कका के बारी डहन जाके ओमन बंटवारा करे बर झगरा होत रहिन हे। पैसा के बंटवारा बर झगरा होत रहिन? त काय ओमन फोकट सेवा करे आ रहिन हे, ओमन पैसा कमाए बर आ रहिन हे। पहिली का सेवा ह नंदा गे गा, पहिली के सियान मन आय सेवा करे बर निस्वार्थ भाव से, पैसा कौड़ी कुछु नी लागे। कइसे करबे रे भाई, समय के साथ बदल गे हे गा, आजकल कोन फोकट में आही? फोकट में आय ला नी कहत हूँ गा, लेकिन कम पैसा होगे कहिके झगरा होत रहिन हे, तेला ले तो। हाँ भाई, लेकिन एक ठन गलती होइस। सेवा करत रहेव तिहीच बढ़िया रहिस हे बाबू। सुनत हो गा, जतेक झन भी हाबो, बढ़िया जंवारा बो अउ बढ़िया सेवा ला करो, निस्वार्थ भाव से। अभी आप मन सुनत रहेव छत्तीसगढ़ी गीत के कार्यक्रम गीत माला। अउ एला पसंद करइया संगवारी मन हे संयुक्ता नेताम, धर्मराज छेदावी, मउहा मड़वा मुंगेली से, सोहन निषाद, हिमांशु निषाद, नीरज निषाद, जेके निषाद बेमेतरा से, अशोक झा राजनांदगांव से, देवनाथ वर्मा, कृष्णा वर्मा, यामिनी वर्मा, लीला वर्मा, लोलेसरा बेमेतरा से, छोटू भारद्वाज, टीकचंद भूआर्य, लीला महेश्वरी भूआर्य बालोद से, सुनीता जितेंद्र बासवार राजिम से, शशि संतोष तिवारी, मानसी कुमुद, त्रिलोकनाथ तिवारी बनारसी आरंग से, बिसहत साहू, शकुन साहू, कामना साहू, ताराचंद साहू, नंद साहू, त्रिवेणी साहू, साजा बेमेतरा से, ढालू यादव दनिया बोरी से अउ दुर्गेश दुबे राजनांदगांव से। ये आकाशवाणी का रायपुर केंद्र है। आइए अब सुनते हैं समाचार। बाबा, ते रोज दिन रेडियो काबर सुनथस गा? अरे, हमर पैती रेडियो छर चले गा, दुनिया भर के समाचार, गीत संगीत, मौसम के हाल, सब्बो जानकारी मिलय। त अब तो रेडियो काकरो घर नी दिखे बाबा। जब ले मोबाइल आइस हे, सब्बो लुका गे गा। बाबा, ए रेडियो में हमर वीडियो लाइक करे बर काबर नी बोले गा? अब रेडियो में नी बोले त तैं ह बोल दे रे भाई। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला नवरात्र के हार्दिक शुभकामनाएं। माता रानी आप सब्बो के मनोकामना पूरा करे। हिंदू नव वर्ष के घलो बोल ना गा। हाँ संगवारी हो, आप जम्मो झन ला चैत नवरात्र एवं हिंदू नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं। ये होइस भाई बात। संगवारी हो, आप ला हमर वीडियो कैसे लगथे, कमेंट करके जरूर बताए करो। अच्छा लगथे त दोस्त मन ला घलो शेयर करे करो, वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मिलथन अगला वीडियो में। जय माता दी। जय माता दी।